মরি গলা নারী ফুটুতে ভাই पिला के टूटू के टिके पांटा करो प्रभु जाऊ भाई हाँ बोलो तो पिला टूटू दिन भुरकुटी हाँ इधर काट टूटी रे बुआ कर्मा बुआ नहीं ना आधार कर्मा सुन भाई पिला टूल के डिस्कनेक्ट करो पूजा पाठ के कॉलेज से काम दबा अमेरिका फूल तो नहीं मिले भाई ओ भगवान आप परिवार कर मंगल स्वामी चंद्र सदा बोले कुटकुटा करी झगड़ा हो परिवार कर मंगल हो स्वामी श्री सदा बोले झगड़ा हो परिवार कर मंगल हो सदा बोले स्वामी श्री कर झगड़ा हो इसे तीन बुढ़ा ना लगा के काल मुहा आई एम रेडी रामायण लगा से भागवत लगा से ये परिवार कर मंगल हो सकाळ पहले स्वामी स्त्री को झगड़ा हो यस उजा करी जान की पारबो ओ माला गला बागर पला फेर खाइले गला तमा दुई लोग भुरकुटी हेले मोर बुआ खाए गला अरे मोटू भाई ये की कर्म करू महालक्ष्मी प्रसाद को तोर पर जगह ना फिटी दिलु लक्ष्मी करा रे तो लक्ष्मी महालक्ष्मी
भाई पूजा पाठ भी फेल मारे वाला पूरा गच फूट हाँ क्या ओए बुचिया बोलते दिया भाई वो तो एक जगह था मैं बहनी करूँ चाहे বাইরে করছো हाँ ঠিক আছে 1 4 3 let's go हाँ भाई ইমন কে রাত শরম নেই না বুয়া हाँ তুই छोड़ ना দূরে ছিরে ছিরে কাকে কল করে নি बुआ আমো তুই কিন্তু না পেন বল পেন যাচ্ছে ফল ফল বিদ্যারা পিলাকে একটা পিকা পিটবি দে ভজি দাবা ফল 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 ছি तू पारी नहीं तू पारी एक पिला मुला साथ खाई की पारी देना हाँ प्याज दिया रे पुदुरी मिली मुला साथ खाई बासना खोद देसी भाई पत्रो हाँ समान नष्ट करिबानी हाँ एक पतिए रुहो मुंह मोटूरा डिस्कनेक्ट करता है झुकेगा नहीं साला Apria, movie banuchi. Hey! अब ये करो किधर जाता है तू अबे हाँ समझ के अना तोर बुआ करती है मोटुआ कर बड़ा नहीं तो आई डोंट लाइक अबे कौन पाए तो कष्ट हमें हमें आधार कार्ड बनावा लगी असते बनावा हेलो सर कोणता आधार कार्ड तो बड़ा मोबाईल से अबे हाँ ये जंगल में आधार कार्ड बना जाए नहीं जंगल रे प्रेम करा गए हम जंगल रे प्रेम करी पड़ा मना अबे ये जंगल में तो बप्पा बाबर ना ना बोली पिला के काट चिरा चिरी देगा हम फिर का मजा रास्ते में डाल देगा अबे आया और पहले मुझे किसी दूसरे आया सकाल पहले खोटला आते गले काट चिरी बोल अबे तब दुईटा जहाँ देखी था जब एक कथा काना रे पड़ जाए तो गंडीर मुंडे को अलग कर दे আমার কে আধার কার্ড করে দিব আমি কিছু করুনি তাকে কৌনি বাকি ভিডিও ভালো একটা সৃষ্টি अबे कौन कहलो হচ্ছে ভালো একটা সৃষ্টি अबे केमिस्ट्री সেমিতি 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 ଆଜ୍ଞା कौन करिबो ଭିଡିଓ ଭାଇରାଲ କରିବୁ ବୋଲଛ ଆଜ୍ଞା କି कोठी देखी आखी थिले तो ଆଖି मोरा की खिचबो मोरा के भालू है तो अभी ते भालू है सत्य लागी तो
ତ ଯୁଦ୍ଧ କରିବ नहीं को आना तो तू आने करता है गुड बाय কেনারো পেন বই লাগে ডবল টাক গালি একটা ডবল সিনির টাক না তো খেই নি পারবা না ডবল টাক করে টাইম বল ভাই হ্যাঁ ভাই বাবু আজিকালি মিঠা দোকানে দেখিছ হ্যাঁ মিঠা के माछी 2 मिनट छाणी दउचे हे पिला के टुकी नी छाणबार क्या रस लागी के बुआ जते बेले भी दउचे और आमे भी तो सिंगल पिला आसु हमें भी तो सिंगल पिला तू छेला नाम में नाचू के बे हम पहले आकारी कर देखुच अरे सिर्फ नाकी पतलू लगो मजा टाकी मेरे देखो तो हम हापुरु हाय पतलू पिला के दिमाग बोले बराबर कथा सुन सी बेड़ाते अबे हां पुरी कोड पाय असला जीवाटा जो तुला दे गोटे जिनिस शोध करने काय জায়গা তো আমার জমি তো আমার আমার রাখাই করে অন্য রাখাই দিবি अबे हां ए जगह को तो मपाना আছে কোন এনে লাগি তো আনামু না আছে अबे हां तो बाबू पुरी के আমার শ্বশুর নানি ঘরে নেই তাকে তুমি তোমাকে জানি গিয়া দেখা না করা ঘরে কি না ঘরে अबे हां এখানে জীবন অবস্থা চলতে থাকে ए बुआ আমি আমার কথা যুদ্ধ করিবা শক্তি আছে তো এ ভাই কই দে সত্যি কথা কই দে সত্যের কথা কইছি আর বুয়া আমার খামুচে পড়া अबे শক্তি আছে সত্যের কথা কইছি আর বুয়া ইয়া ফুটি দিলা বিবিয়ার গাড়া ফুটা কে না বিয়ার গাড়ি দিকে রাখছি দেখতে সত্যি আছে ঠিক আছে হ্যাঁ अबे অস্ত্রাল করিব না পাহুরে পাহুরে করবি পাহুরে কই দিবু অস্ত্র নে কর পিলা গলা তোরে পিটি পিলা হ্যাঁ ঠিক আছে এতি লাগে अबे हां तोर कोन कइरा যুদ্ধ করিবা পাই শক্তি আছে হেলে এইটা কোন যুদ্ধ করকি কইছা अबे এইটা মর্দ পুরুষের যুদ্ধ না এইটা তোমার পরি ভিরুকা পুরুষ কইছ এ বুয়া
ପିଲା ତୁ ହଁ ତୁ ଗୋଟେ ମାଇକିଆ ଥରେ ବନ୍ଧନ କରିକି ଦେଇ ବନ୍ଧ କଣ କରିବ ଏ ଚନ୍ଦନ ତୁ କଣ କରିବୁ ସରପଞ୍ଚ ନେ ଉଠାବୁ ନାଇକେ ଭାତା ଦେବ ତୁ ମତେ ବନ୍ଧନ କରି ଯୋଉଠି ନେଇକି ଗଲେ ବି ହଁ ମୋର କିଛି କରିପାରିବନି ଜାଣିଛୁ ସିନି କରି ହିନ୍ଦି ଚନ୍ଦନ ତ हिंदी चंदन तो साला पुष्पराज खेलता झुकेगा नहीं साला अबे हाँ ତୁମର କଣ କରିପାରିବୁ କିଛି ବି କରିପାରିବ किसी भी कर पाएगी केते रगड़ो के बानी चबा पीड़ा कानी के कर पराउली छिया अबे हाँ ଥରେ ବନ୍ଧନ କରିକି ଦେ नो चांस ଭାଇ ମୋତେ ନେଇଯିବା अबे ହଁ ते बंदर खोलिब ना तोते भी पड़े ନା ମୁଁ କହିଲିନି कौन करिब ମୁଁ ଚିରି ନେବି ଭାରି ନେବି ସୁଖୀ ନେବି কাকি কবে তো কইছ মুখে রাতে ঝাড়া খাও কিয়ে দেবা স্বামী মুখে রাতে টর্চ লাইট কিয়ে মারবা তো রাতে তুমি তো রাতে হ্যাঁ नहीं जीवा Thank you.